प्रदिशः सन्तुमजं विष्णोरराटमसि विष्णोः सत्यस्थो विष्णोः शोरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवसि विष्णवे त्वा अग्निदेवता पातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो वतादित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पति देवतेन्द्रो देवता वरुणो देवता द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोखदयः शान्तिः वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः श्यामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु।